नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत हे आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त सोचत हो आप मन ह कि दीदी कहाँ जात हे, त हमन जात हन मोर मइके। आज के जे ब्लॉग हे, मइके ब्लॉग होही। अचानक से जाना होइस हे, कोई काम आगे तेकर सेती। त चलो आप मन ला भी लेके चलत हूँ। बस सुबह सुबह निकले हन, खाना वाना बना डरे हूँ घर में, पर काव्या के पापा बिल्कुल नहीं खाओं किहिस, त खाना वाला पकड़ ले हूँ। बाबू एकर बैठ के खावत भी हे, आप मन ला मैं दिखात हूँ। त बस एदे रुके हन संगवारी हो, चॉकलेट वॉकलेट ले बर लइका मन बर। त चलथन, दिखात हूँ आप मन ला आज के ब्लॉग में, आखिरी तक बने रहो, बहुत मजा आही आप मन ला। त चलो चलथन हमन ह, रास्ता के व्यू भी आप मन ला करात हूँ। हाँ, बोलो। हेलो। त संगवारी हो, मोर मइके के जे दूरी हे, बहुत ज़्यादा दूर नहीं हे, अउ 1 घंटा के आसपास में हमन ह पहुँच जथन। त काव्या के पापा बहुत चिल्लात रहिस हे, "काबर चावल ला, भात ला, मतलब, पकड़े हस लइका बर, अइसे कहिके, तोला खाए ल नहीं मिले," अइसे कहिके। पर का करबे, लइका ह जिद करिस, तेकर सेती ओकर बर डाल ले हूँ। बाहर के वइसे मैं ज़्यादा खिलाओं नहीं आज जा। त संगवारी हो, ये देखो कतेक बढ़िया से ए नदी हरे, बहुत सुंदर लगथे। अउ ए करा जे हे पानी, पानी ही हवे, दोनों तरफ दू ठन अइसने पड़थे। अउ हमन ह अंदर एरिया तरफ से आथन, एकदम एक हाईवे हे, मेन रोड से भी जाथे, पर हमन अधिकतर ना इही तरफ ले जाथन, हमन ला बढ़िया लगथे, शांति से जावत ए तरफ ला। अउ एकर आगे ना त अइसे लगथे बस हमन अपन मइके जे हे मेहा पहुँच गए, वइसे लगथे, मोला बहुत खुशी होथे। पता है आप मन ला कतेक हरियाली, गेहूँ चना बोआ हे अउ धान बोआ हे, गर्मी फसल, बहुत सुंदर लगथे संगवारी हो, खेत खलियान ला देखते हुए जाना। अउ मैं तो जब भी गाड़ी में बैठथों ना, बिल्कुल खिड़की खोल के ही बैठथों, काबर कि मोला जो बाहर के हवा आथे ना, एसी के हवा से कहीं बेहतर लगथे, बहुत ज़्यादा सुकून मिलथे। अउ जैसे बंद रहिथे ना, एसी के हवा मोला अच्छा नहीं लगे। अउ ये देखो, खोल के पूरा बैठथों ना, त मोला ज़्यादा अच्छा लगथे। त संगवारी हो, बस हमन पहुँचने वाला हन। अउ एकर मैं आप मन ला दिखात रहूँ कि हमन बस एक पहुँच गेन, अब मुड़ने वाले हन मोर मइके के गाँव बर। अउ वहाँ का होत रहिस हे, एकदम पहुँचेन त रोड वोड पूरा बनत रहिस संगवारी हो, काफ़ी चिखला माटी रहिस रोड मन में अतेक ज़्यादा। अउ अचानक से जाना होइस हे। आप मन सोचे हो ना दीदी संडे के कइसे लाइव नहीं आइस हे, नहीं काही नहीं, त ए देखो हमन पहुँच गेन मोर मइके के गाँव। अउ एकरा बैग वैग सब अंदर होगे संगवारी हो। अउ ए करा जावत हे पापा, मामा, भाई अउ जतका भी हमर जे दमांद, मतलब मोर बहिनी के हस्बैंड, त सब कोई ह काम से बाहर जात हे। त चलो फिर हमन ह अब सिर्फ लड़की लड़की ही रहिबो घर में। संगवारी हो, जैसे कि आप मन ला बताए रहूँ, मैं जात हूँ मोर माँ के घर, मोर मइके, त हमन पहुँच गए हन। अउ बहुत समय हो गया, ऐसे नहीं कि अभी पहुँचे हूँ। अउ जिहाँ काम रहिस हे, वहाँ चल दे काव्या के पापा मन ह। मोर पापा आए के बाद मैं आप मन ला मिलाए के कोशिश करूँ, अगर मिला पाऊँ त। त संगवारी हो, अभी हमन ह बहुत ज़्यादा बात बात में रहे ना, गोठ बात में आप मन कह सकत हो, व्यस्त हो गए रहे हमन। तब अभी शाम के शायद बजे 3:30 या 4 हो गए होही, अउ मैं घड़ी तो नहीं देखे हूँ। त अभी मोर बहिनी ह एकदम अचानक से किहिस कि चल आज बोइर के साग बनाथन, अइसे कहिके। अउ आप मन के रिक्वेस्ट भी बहुत ज़्यादा आत रहिस हे कि दीदी बोइर के साग के रेसिपी देबे। त मैं सोचेंव चलो आज बनाथन बोइर के साग, कइसे बनाथे। अउ हमर छत्तीसगढ़ में बोइर ला जे हे साग के, आप साग भी कह सकत हो, जो भी कहो आप मन कह सकत हो, बहुत स्वादिष्ट बनथे देसी तरीका से। त चलो शुरू करथन हमर आज के ब्लॉग के साथ साथ रेसिपी ला घलोक, अउ वीडियो में आखिरी तक जरूर बने रहू, काबर कि बहुत मजा आही आप मन ला मइके ब्लॉग ह। त चलो देखो आप मन ह बोइर के साग बनाए बर हमन ला का का चीज़ के जरूरत पड़ही, अउ दिखात हूँ आप मन ला, मिलात हूँ। त संगवारी हो, एला देखव, ए हरे मोर भतीजा, मोर भाई के बेटा, बड़े भाई के बेटा हरे। अउ कतेक बढ़िया से सो हे, एकदम आराम फरमात हे। अउ ए हमर मन करा नइ आत रहिस हे, काबर कि बहुत दिन में ए मिलथे ना, त पहचान नइ पाए लइका ह, अइसे हो जाथे। अउ ए तरफ आप मन देखव, मोर बहिन बेटा ला, मोर बहिनी के बेटा ला, कतेक बढ़िया खेलत हे। एकर नाम हे रोनी, रोनी रोनी घर में कहिथे, गर्वित नाम हे, जेकि अउ मोर जो भतीजा हे, ओकर नाम हे देवांश। त काव्या बहुत ज़्यादा खेलात हे, एकदम खुश हो गए हे। अउ बाबू एकदम मस्ती करत हे, चटाई में लेटा दे हन त। त संगवारी हो, अपन नानी सन कइसे खेलथे, आप मन देखो एला। अउ आज, आज नहीं, मतलब हाँ, आज ही संडे के आय मोर भूमि बहिनी के जन्मदिन। अउ मोर सब्सक्राइबर हरे, जे हा बहुत ज़्यादा रिक्वेस्ट करे रिहिस कि दीदी, आप हा मोर जन्मदिन ला विश करहु आपके वीडियो में। त बहुत बहुत शुभकामना बहिनी जन्मदिन के। अउ सॉरी, मैं काली जो नहीं डाल पाएंव तेकर सेती, काबर कि काली मैं वीडियो नहीं डाल पाएंव, एती अचानक से मोला आना होइस तेकर सेती। त एकर आप मन देख सकथव मोर माँ ला, मोर छोटे वाले बहिनी ला, अउ ए मोर मंझली बहिनी। त सब कोई बढ़िया से अच्छा लगत हे एकदम। अउ मैं हा आजिच रात तक के मतलब चल दूहूँ, अउ मोर बहिनी भी चल दिही, वो भी आए हे मोला आत कहिके। त आजकल पता है ना आप मन ला, त काकरो जो है पतिदेव ह लाए बर ये नहीं करे ज़्यादा मइके में, पर मैं हा, मोला पापा बोलिस फ़ोन करके कि आजा बेटा, मैं आहूँ तब मिले बर। पापा के जॉब दूसरा करे संगवारी हो, कभी कभी आथे बीच बीच में, त मिले बर मैं हा आ जात हूँ। त चलो संगवारी हो, अब बोइर साग ला बनाए बर शुरू करथन, काबर कि छोटे छोटे ही क्लिप मैं हा बनाए हूँ, एकदम से वीडियो नहीं बनाए हूँ। अउ बहुत दिन में आबे ना, त बात ही करे के मन होथे। त सबसे पहले बोइर ला दू से तीन पानी धो लेहन, ओकर पानी में डुबा के रख देहन। ओकर बाद एला अइसे फोड़ लेबो संगवारी हो, कतेक बढ़िया जे रस ह भीगही अगर अइसे फोड़ लेबो त। अउ गुड़ लेहन, नमक अउ लाल मिर्ची। आप मन ला लगही कि अतकी कम सामान में कइसे स्वादिष्ट बने, बहुत स्वादिष्ट लगथे संगवारी हो। एक घाव अपन बना के देखो, खा के देखो, तब आप मन ला पता चलही। त ए देखो संगवारी हो, सब चीज ला ले लेहन, एमे से नमक अउ मिर्ची अतेक अतेक ला नहीं डालना है, अपन स्वाद के हिसाब से ही डालना है। त ए देखो, एकरा बोइर ला फोड़ लेना है, अउ फोड़े से रस अच्छा भीगही, तेकर सेती ही फोड़ना है। अउ पापा मन ह गे हे बाहर, त ओ मन आ जही शाम तक के, शाम तक मतलब 7 बजे, 6-7 बजे ही। ओकर बाद फिर हमन भी यहाँ से निकलबो। अउ ये देखो, मैं यहाँ गंजी चढ़ा दे हूँ। वैसे आप मन ला लगे सीमेंट के चूल्हा, देखो आप मन, मोर माँ बनाए सीमेंट के चूल्हा। यहाँ तो ज़्यादा चूल्हा में काम नहीं होय संगवारी हो, गैसे में होथे, पर पानी वानी गरम करना है ना, तेकर बर ये देखो चूल्हा ला रख दे हे। अउ एमे मैं ह डाल दे हूँ पानी। पानी मतलब अच्छा ही डालना है, बहुत ज़्यादा भी नहीं डालना है। आप मन देख सकत हो, मैं ह आधा डाल दे हूँ। अउ एला खौलात खौलात बहुत समय लग गे रहिस हवे, त आप मन एकर से कम पानी भी डाल सकत हो। त ए देखो संगवारी हो, एमे मैं डाल दूँ बोइर ला धो के अच्छा से, अउ पूरा बोइर ला अच्छा से चेक कर ले रहेन, देख ले रहेन कि कीड़ा वीड़ा तो नहीं है। त एला बढ़िया से हमला खौलन देना है, जब तक के हमर बोइर ह अच्छा से पकथे, तब तक के हम ह गुड़ ला घलो काट लेबो। अउ ये बहुत स्वादिष्ट गुड़ रहिसे, जो लड्डू के गुड़ आथे ना बट्टी वाले, वही गुड़ हरे, बढ़िया एकर स्वाद रहिथे। अउ ए गुड़ ला डाले से ना बहुत अच्छा लगथे संगवारी हो। एकर जगह अगर आप मन शक्कर के इस्तेमाल करना चाहत हो, त कर सकत हो। जैसे उबले ल धरिस हवे हमर बोइर ह, वैसने मैं ह गुड़ ला डाल दे हूँ। त अतेक गुड़ लगिस मोला कि ज़्यादा हो जाही, त थोड़ा से बचा दे हूँ। अउ मीठा आप मन अपन हिसाब से कर सकत हो, है ना, सबके अपन अपन स्वाद होथे, ओकर हिसाब से। त एकरा काव्या खूब मस्ती करथे, अपन नानी घर आथे त गिरत रहिथे, हपटत रहिथे, ओला बड़ा मजा आथे, काबर कि पेड़ पौधा सब चीज़ हवे नहीं हा, तेकर सेती। त ए देखो संगवारी हो, एकर बढ़िया से उबलत हे, आप मन देख सकत हो कतेक बढ़िया से। अउ अच्छा लगथे संगवारी हो, ये तरीका से आप मन बना के देखो, बहुत पसंद आही। अउ मैं एकरा ना नमक अउ मिर्ची अपन स्वाद के हिसाब से, नमक थोड़ा से, बहुत अच्छा लगथे, खट्टा मीठा एक अलग ही स्वाद आथे। आप मन जरूर से देखो बना के। त ए देखो संगवारी हो, ये अइसने आटन देना है हमला। त लगभग आधा घंटा हो गे, अउ आधा घंटा में यहाँ अतका पन आटे हे, एला थोड़ा सा बटवाना है, बिल्कुल भी पानी नहीं रहना चाहिए, हल्का फुल्का ही पानी रही एमे। त चलो संगवारी हो, आट गे, अब एला मैं ह निकालत हूँ अउ आप मन ला दिखात हूँ कि कैसे बने हे, है ना। त ये देखो कतेक लाजवाब हमर बोइर के साग या जे भी कहो अपन बोइर के रेसिपी बन के तैयार हे। चलो एला अब हमन ह सब कोई मिल के खाथन, जब तक के आथे काव्या के पापा मन ह। अउ मोला ये सब चीज़ बहुत पसंद हे। अउ देवांश ला मैं बुलात रहूँ, मतलब मोर भाई के बेटा ला, त बिल्कुल भी ओह आत नहीं रहिस हे। ओह कहत रहिस कि नहीं, नहीं आन, नहीं आन। त एमे दे इसे कहत हे, त ओला भी मैं ह निकाल के दे देथों। अउ एकर बैठ के खाबो कहिके बुलात हों, त आत नहीं हे, काबर कि लइका मन बहुत दिन मिलथे ना, त एकदम से ये नहीं हो पाए। अउ मम्मी, मम्मी कहिके ज़्यादा करत रहिथे। त चलो संगवारी हो, सब कोई हमन एंजॉय करत हवन बोइर। आपो मन आ जाओ, आपो मन ला नेवता हे। अउ मोर मइके में आके बोइर साग खाए बर। अउ ये जो बैठे हे ना बगल में, माँ के बगल में, आप मन ला लगत होही, आप मन तो पहचान ही गे हो, मोर माँ के बड़े बहिनी हरे, सबसे बड़े बहिनी, यानी कि मोर बड़ी माँ हरे। त एकर मोर छोटे वाली बहिनी ह वीडियो बनात हे अउ हमन सब कोई करत हन एंजॉय। त बहुत अच्छा लगिस संगवारी हो, आज के दिन कुछ ऐसे ही बीतिस। इतवार रहिस हवे, बहुत सारा स्ट्रेस टेंशन के बाद में, चलो थोड़ा सा अच्छा लगिस। आए के कोई मन नहीं रहिस हे। काव्या के पापा कथे कि चल घूम के आ जाबे। काव्या के पापा ला तो जाना ही रहिस हे, पर वो कथे मोला कि चल तहूँ ह। त बस निकल गे हन घर जाए बर। हाईवे देख सकत हव आप मन ह एकदम, अउ रात हो गे हे, अभी बजत हे 8, अउ 8 बजे निकले हन हमन ह, पहुँच जाबो 10 बजे तक के। आराम से जाना हे, काबर कि लोग लइका ला लेके चलथन ना, त आराम से ही जाथन हमन ह। संगवारी हो, अभी बज गे हे रात कन के 9, अउ हमन निकल गे हन घर जाए बर। आधा रास्ता नहीं पहुँचे हन अभी, अउ राते रात निकल गे हन। काव्या के पापा कथे कि बस अभी निकलना हे, त बस सफर में अच्छा लगत हे, ठंडा ठंडा हवा चलत हे, मजा आथे। लइका मन ह कुछ ले बर खात हे त लेथन। त चलो चलथन, ओकर बाद में आप मन ला बताथंव। संगवारी हो, एकर बाद कोई भी वीडियो नहीं कर पाएंव, त ओकर लिए करहू क्षमा, काबर कि घर पहुँचे के बाद बहुत आलसी लगिस अउ नींद आ गे। त मिलथंव आप मन से जल्दी एक नया वीडियो के संग, तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।